अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सूरी आह सिंगार अघे आशकन जो, मुड़ण मोटण मेहणो थिया निज़ारे निर्वार, कुसण जो करार असल आशकन खे। भलारे भिटदणी जे भलारे बैत सां मुंहिंजी आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थी दुनिया जी कुंड कुड़छ ताईं। जंहिंजा माॻ ॿुधिजे पियो उन्हनि मेॾे महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 24 फरवरी 2025 सूमर जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे आऊं अव्हां जी ख़िदमत में हाज़ुर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अव्हां लाइ इहा ई दुआ त शाल जितो जो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दुनिया जी कुंड कुड़छ में जिते बि रहो, सिंध लाइ, सिंध वासियुनि लाइ ऐं दुनिया जे मज़लूम माण्हुनि लाइ जाखोड़ींदा रहो। शाल अव्हां जा ख़्वाब तइबीरनि सां लाऊं लही सघनि। हक़नि जी हासिलात वारी जदोजहद में पेर कंहिंजा पिथूं थिया, केरु ॼाणे न ॼाणे पर ही दिलि ॼाणे थी। हर उहो मुसाफ़िर जेको सफ़र में निकितो आहे, जेको धरती ले जाखोड़ में निकितो आहे, उहो हसीन मंज़िल जा हसीन ख़्वाब ज़रूरु ॾिसे थो। हिकु पासे उहे कुवतूं आहिनि जेके सिंध खे बंजर बणाइणु चाहिनि थियूं, ॿिए पासे सिंध जा उहे आशिक़ आहिनि जेके अॼु बि जदोजहद जे मैदान में बीठल आहिनि। उहे जिन इहो वचन वरजायो आहे त आॾो टकर टर मथां रोह रतियूं थियूं। उहे ॼाणनि था मोहबत जो ई उहो मैदान आहे जंहिंमें सिर वारे छॾिबा आहिनि। सिंध ते उभरियल कालोको सिज शायदि आहे त कराची खां वेंदे कश्मीर ताईं सिंध जा रहवासी सरापा जदोजहद बणियल हुआ। सखर मां निकितल जस्कम आरिसर जो प्यादल मार्च कराची पहुतो हो त जस्कम बशीर कुरैशी ग्रुप पारां सनान जी अॻुवाणी में डेरा मोड़ वटि धरणो हयो वियो हो। पोहरे त मज़ाहिमत तहरीक जा साथी हैदराबाद में सरापा जदोजहद बणियल हुआ त कंदकोट में क़ौमी अवामी तहरीक बि मार्च पे कयो। मिठी जे शहर में अवामी तहरीक जा साथी सरापा जदोजहद बणियल हुआ त दादू जे पटन में समाजी तनज़ीम वारनि बि दरियाल एहतजाज थे कयो। एडवोकेट आमिर उमराणी जी बाज़ियाबी लाइ सकरनि में धरणो बि जारी हो। पाण चई सघूं था त सिंध हाणे पंहिंजे वसीलनि लाइ पाणी लाइ जागी चुकी आहे। सिंध धरती हाणे इहो बि चवणु शुरू कयो आहे त मुंहिंजी धरती जो गुनहगार न बख़्शियो वेंदो, को बि गासिब को बि गद्दार न बख़्शियो वेंदो, रूप रहबर जो वठी सघंदो न रहंदन कोई, हाणे बेदार थियो आहे भलारनि जो वतन। मुंहिंजी धरती थी जॾहिं ख़्वाब मां बेदार थिए, हिन जो मंदो थो हयाती मां बेज़ार थिए, हिन जो मंसूर सदा हक़ जो नारो थो हणे। हिन खे तारीख़ सॼियो आहे सचारनि जो वतन, ही वतन मुंहिंजो वतन, मुंहिंजे अबाणनि जो वतन, मुंहिंजे मासूम मयाणनि सियाणनि जो वतन। शाल तारीख़ जे उन दौर जा आज़ादु रहे जंहिंखे सभु को थो चवे चंड सितारनि जो वतन। मुंहिंजी धरती ही संदम देस दुलारनि जो वतन, मुंहिंजे सर्वेच सदा मोर संघारनि जो वतन। उन धरती उन वतन जा रहवासी हाणे सरापा जदोजहद बणिजी चुका आहिनि। हाणे हू चाहिनि था त सिंधु दरिया ते को बि धाड़ो बर्दाश्त न थींदो। हाणे हू चवनि था किथे वाट वेंदे कंहिं क़ौमी कारकुन खे ईअं राति जे रज़दड़नि हथां खमिजणु न ॾिनो वेंदो। सरापा जदोजहद बणिजी वियल ही सिंध हाणे चाहे थी त हाणे आजपो हुजे ऐं हाणे सिंध उहो सुबुह ज़रूरु ॾिसे जंहिंजा ख़्वाब मुफ़्कर आज़म रहबर सिंध साईं GM सैद ॾिठा, जंहिंजा ख़्वाब साईं मोहम्मद इब्राहिम जोए खां वेंदे अब्दुल वाहिद आरिसर ताईं समूरनि साणे वासनि ॾिठा, जेके ख़्वाब सरापा जदोजहद बणिजी वियल शहीद नज़ीर अब्बासी खां वेंदे साईं इमदाद ओढे ताईं तारीख़ जे उन्हनि अमुल किरदारनि ॾिठा आहिनि जेके अमुल किरदार सदाईं अवाम सां बीठल ई रहिया आहिनि। सिंध जे ॻोठनि में भरत भरींदे अॼु बि अमड़ियूं चाहिनि थियूं त सिंध सुकी सता बि हुजे ऐं सिंध सुखनि जे सौदागरनि खे ॿीहर ॾिसी सघे।
अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। इंसाफ़ जी अणहूंद बेयकीनी खे एॾो वधाए छॾियो आहे जो हाणे केर बि महफ़ूज़ न आहे। महफ़ूज़ न हुजण वारो अलमियो पंहिंजी जाइ ते, पर वॾे में वॾो अलमियो इहो आहे जो जेके बि वाक़िया थियनि था उन्हनि जी का मुनासिब जांच ई नथी थिए। कुंभ वासी नौजवान परवेज़ अहमद तमराणी कराची में पुरस्कार नमूने फ़ौत थी वियो। परवेज़ अहमद कुझु वक़्त अॻु पसंदि जो परिणो कयो हो, जंहिं बाद घरवारी सां गॾु कराची में रिहाइशी इख़्तियार कयाईं। कराची मां संदसि लाश हथु आयो। जॾहिं त क़तल जो शक ज़ाहिर कयो पियो वञे, पुलिस संदसि घरवारी ऐं हिकिड़े रिश्तेदार खे पिण तहवील में वठी छॾियो आहे। पर वरी बि सुवाल पैदा इहो थो थिए त छा इन वाक़े जी जांच थी सघंदी, या अॼु ताईं जेके बि क़तल जा वाक़िया थिया आहिनि उन जी जांच थी आहे। बदमनी जी बाह एॾी वधी वई आहे जो हाणे केर बि महफ़ूज़ रहियो ई नाहे। मदे जी भरिसां 3 ॾींहं अॻु गढ़ी यासीन वटां दोस्तनि ॾे वियल ॻोठ हकड़ा वासी नाज़मुद्दीन हकड़ो बि मुबैना तौरु अगवा थी वियो आहे। वारसनि संदसि अगवा जी तस्दीक कंदे ॿुधायो आहे त नाज़मुद्दीन जो नंबर मुसलसिल बंदि हुयो। हाणे संदसि मोबाइल फ़ोन तां भुंग जी रक़म घुरी वई आहे। अगवा जूं वधी वियल वारदातूं ॿुधाइनि थियूं त पुलिस हाणे अमन लाइ के बि क़दम नथी खणे। लाड़काणे में क़तल थियल संजय कुमार जा कातिल बि अञा ताईं गिरफ़्तार थी नाहिनि सघिया। हिंदू बिरादरी सां तालुक़ रखंदड़ वापारी गैर महफ़ूज़ थींदा पिया वञनि। एॾा वॾा वाक़िया थियण बावजूदि पुलिस जो रवैयो इहो आहे त ॼण कुझु थियो ई नाहे। सभु ठीकु आहे वारी पॉलिसी सिंध धरती खे कंहिं तरफ़ वठी पई वञे, इहो हुक्मरान अञा ताईं ॼाणे नाहिनि सघिया। हुक्मराननि खे अंदाज़ो ई नाहे त हालतूं कहिड़े तरफ़ वञी रहियूं आहिनि। हिन वक़्तु जॾहिं अवाम महफ़ूज़ न आहे तॾहिं सवाल इहो पैदा थो थिए त ईंदड़ वक़्त में छा इहा बाह हुक्मराननि खे न साड़ींदी। हुक्मरान खे इन तरफ़ बि ध्यानु ॾियणो पवंदो। पाले वॾा कयल ई धाड़ेल सुभाणे इन्हनि हुक्मरान खे ॻिची में पवंदा, बिल्कुलु ईअं जीअं हिन साॻी हुकूमत तालिबान जी पालना कई हुई ऐं पोइ हुकूमत खे तालिबान ॻिची में पइजी विया हुआ। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त अमन अमान क़ाइमु कराइण लाइ फौरी तौर ते क़दम खयां वञनि। पाण जेकॾहिं ॾिसूं त ज़रायत जो पंहिंजी मईशत में अहम किरदारु रहियो आहे, पर उन ज़रई मईशत सां हुकूमत छा करे रही आहे, इन समूरी सूरत हाल ते सिंध हारी कमेटी जो नायब सदर मुस्तफ़ा राजपर लिखे थो, सॼी सिंध में ज़रायत जो शोबो इन हद ताईं तबाह ऐं बर्बाद कयो वियो आहे जो हाणे मुनाफ़े बख़्श त ठहियो, पंहिंजो ऐं पंहिंजे कुटुंब जो पेट पालणु ऐं ज़िंदगी जे रोज़मर्रा जा ख़र्च पूरा करण बि मुश्किल बल्कि नामुमकिन थी वियो आहे। ॿिज भाण कैण ट्रैक्टर थ्रेशर यूरिया ऐं ज़रई दवाऊं हिकु पासे त आबियानो ढल टैक्स ॿिए पासे त पाणी जी खोट टिएं पासे त कुदरती आफ़तूं चौथे पासे त हुकूमत जूं पॉलिसियूं ऐं रवैया पंजे पासे। फसल काहिण जा ख़र्च वधीक त उपत घटि। जॾहिं निढनि निढनि ज़मींदारनि खातेदारनि या मकातेदारनि खे ई हर फसल जे आख़िर में कुझु बि न बचंदो हुजे त बेज़मीन हारिन या बनी बारो कंदड़ खेत मज़दूरनि खे छा मिलंदो हूंदो। सिंध में जिते वॾियूं वॾियूं जागीरूं भंजडाह जो शिकार हुजनि, निढनि ज़मींदारनि खे बि कुझु न बचंदो हुजे, पंहिंजी मच्छी मानी वारो पंहिंजे सफ़ेद पोशी जो भरम रखण जे लाइ परेशान हुजे ऐं हर हारपो ख़तमु थी चुको हुजे, ऐं बेज़मीन ऐं बेरोज़गार ॻोठाणा कर्ज़ ओधर ऐं व्याज वठी मुस्तक़िल मकरू ज़िंदगी गुज़ारण जे लाइ मजबूर हुजनि, जिते मनशात कारोबार रोज़गार ऐं ज़िंदगी जो हिसो बणिजी वञे, जिते ॿियो त ठहियो सिर्फ़ु साफ़ पाणी न हुजण जे करे घर घर में बीमार गर्भाती बग़ैर इलाज खंगे खंगे मरंदा हुजनि, उते ज़िंदगी खे ज़िंदगी आख़िर कीअं सॾिजे। जॾहिं हर को पंहिंजी पंहिंजी पूरत करण जे लाइ परेशान हुजे, उते ॿिया त परे
पंहिंजा रत जो रिश्ता ई बेमाना बणिजो वञनि। जॾहिं मुआशी मसइला समाजी मसइलनि जो बुनियादु बणिजी वञनि, ख़ुदि गर्ज़ी ऐं नफ़्सा नफ़्सी आम थी वञे, जिते माण्हू माण्हू वञाए वेहे, केरु कंहिं एतबार करण जे लाइ तयारु न हुजे, माण्हू माण्हू खां ख़ाइफ़ हुजे, उते सियासी तौर ते उन्हनि माण्हुनि खे मुनज़म करण को सवलो कमु न आहे। हिकु तरफ़ पूरो ज़राइती शोबो सिंध वासियुनि लाइ कंहिं बि कम जो न रहियो आहे, त ॿिए पासे सिंध जे सभिनी खां वॾे शहर कराची में जेके बि सनतूं कारखाना फैक्ट्रियूं हुयूं, उहे मुहांगी बिजली गैस पेट्रोलियम मसनूआत पाणी जे करे, लोड शेडिंग जे करे, तबाह इंफ्रास्ट्रक्चर जे करे ऐं अमन अमान न हुजण जे करे या त पंजाब जे मुख़्तलिफ़ शहरनि ॾांहुं मुंतक़िल थी वियूं या उन्हनि जे मालिकनि वञी परदेश जा वण वसाया। ज़राइत जी तबाही खां मुतासिर ऐं मायूस थियल वतन वासियुनि जॾहिं रोज़गार जी ॻोल्हा लाइ शहरनि जो रुख़ कयो, त उन जा शहरी ज़िंदगी ते बि असर उभरण लॻा। अर्बनाइज़ेशन खे हमेशह इंडस्ट्रियलाइज़ेशन सां कंहिं न कंहिं हद ताईं मुंहुं ॾिबो आहे ऐं वधंदड़ आबादी जे दॿाउ खे कुझु न कुझु घटि करण जी कोशिशि कबी आहे, पर जितां अवल मौजूदु इंडस्ट्रीज़ खे ई मुंतक़िल कयो वियो हुजे, उते अर्बनाइज़ेशन ऐं वधंदड़ बेरोज़गारी खे कीअं मुंहुं ॾिजे। यानी सिंध में न सिर्फ़ु ज़रई शोबे खे बेफ़ैज़ ऐं बेकार बणाए तबाह कयो वियो आहे, उते सनती शोबे खे बि बर्बाद ऐं नाकारा कयो वियो आहे। इन्हनि हालतुनि में ॻोठनि तोड़े शहरनि में रहंदड़ देशवासी आख़िर केॾांहुं वञनि ऐं छा कनि। सिंध में तालीमी निसाब निज़ाम ऐं माहौल बि मुदे ख़ारिज ऐं हालतुनि खां वांझल ऐं कंहिं बि कम जो न आहे। कुझु शहरनि में कुझु शुगर मिलण खां सवाइ सिंध में छा आहे? हालत इहा आहे जो कणक हुजे या कमद, सारियूं हुजनि या फुटियूं, हुकूमत पाण पंहिंजे मुक़ररु कयल अघनि ते अमल करण ऐं कराइण जे लाइ तयारु न हुजे या अमल करण खां बेवस हुजे, त उनखां वधीक ज़राइती शोबे जी तबाही जो ॿियो कहिड़ो मिसाल या दलील ॾिजे। सिंध में लखें एकड़ ज़मीन सिमे कलर जे वर चढ़ियल आहे। इन्हनि हालतुनि में सिंध जी जेका बि थोरी घणी ज़मीन आबाद थी रही आहे, कैनाल कढण ऐं कारपोरेट फार्मिंग जे मनसूबनि जे लाइ पाणी जो रुख मोड़ण खां पोइ सिंधू दरिया जो कहिड़ो हशर थींदो, उनजो तस्वर करे इंसान परेशान थी वञे थो। रिवायती इलेक्शनी भोतार, वॾा जागीरदार, पीर मीर ऐं ढिंग इलेक्शनी वॾेरनि खे सिंध ऐं सिंध वासियुनि जे उन्हनि अहम ऐं बुनियादी मसइलनि जी कहिड़ी परवाह। सिंध जी समूरी बजेट हज़म करण वारनि हाकिमनि खे सिंध जे हारियुनि, ॻोठाणनि, निढनि ज़मींदारनि, खातेदारनि, पुछड़ी जे आबादगारनि, शागिर्दनि, पोरितनि, उस्तादनि, मज़दूरनि, मुलाज़िमनि, न्याणियुनि ऐं निढनि तोड़े वॾनि शहरनि में रहंदड़ ग़रीब ऐं विचोले तबिके जे मसइलनि सां कहिड़ो वास्तो। सिंध में हिन वक़्तु जिते सिंध हारी कमेटी, कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान कारपोरेट फार्मिंग जी आड़ में लखें एकड़ ज़मीननि ते कब्ज़ो करण ऐं कैनाल कढण जे ख़िलाफ़ मुसलसल जदोजहद करे रही आहे, उते सिंध जूं ॿियूं बि मुख़्तलिफ़ सियासी ऐं समाजी तनज़ीमूं पिणु मुसलसल पंहिंजो पाण मल्हाए रहियूं आहिनि। हालतुनि ऐं वक़्त जी तक़ाज़ा इहा आहे त समूरियूं वतन दोस्त ऐं इंसान दोस्त क़ुवतूं मुतहद थी न सिर्फ़ु कारपोरेट फार्मिंग ऐं कैनाल कढण जे मनसूबनि जे ख़िलाफ़ कराची खां कश्मीर ताईं गॾिजी जदोजहद तेज़ करण सां गॾोगॾु सिंध जे ज़रई शोबे ऐं सनती शोबे खे पिणु वॾे पैमाने ते ऐं मुस्तक़िल बुनियादनि ते बहाल करण जे लाइ पिणु भरपूर किरदारु अदा कनि। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं मुस्तफ़ा राजपर जो लिखियल ख़ूबसूरत लेख। अव्हां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अव्हां सां मुखातिब अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। हाणे जॾहिं सिंध सरापा जदोजहद बणियल आहे, जॾहिं मुख़्तलिफ़ पार्टियुनि खे पाण में इतिहाद करणा आहिनि, त उते सुवाल पैदा थिए थो त इतिहाद कंहिंसां कजे ऐं कीअं कजे। इन समूरी सूरत हाल ते ख़ूबसूरत लेखक हुसैन सारंग लिखे थो, सिंध जी हाणोकी सूरत हाल में हर सिंध दोस्त जी ख़्वाहिश आहे त सिंध जो सघारो क़ौमी इतिहाद हुजणु घुरिजे। हा, पर हीअ बि हक़ीक़त आहे त को बि कमु सिर्फ़ु
सुठी सुध करण सां नाहे थींदो। ख़्वाहिश जो इज़हार करे घर वेहण सां मक़सदु नाहे मिलंदो। उन लाइ घुर्बल कोशिशि करणी ऐं क़ुर्बानी ॾियणी पवंदी आहे। सिंधियत जी अज़मत जे इनकारनि जो सिंधी माण्हुनि लाइ हुलायल आहे त हूअ मुनज़म ऐं मुतहद थी का सगारी हलचल हलाए घुर्बल नतीजा हासिल न करे सघिया आहिनि। इहो सच आहे त पाण अञा ज़रई समाज जे असर ऐं रिवायती क़बीलाई सोचनि मां निकिरी न आहियूं सघिया। सिंधी माण्हुनि में मसाइब, साड़, कीनू, कदूरत ऐं ॿिया नाकारी रविया पाण ते मढ़ियल डिघी क़ौमी ग़ुलामी जा उगरा असर आहिनि। अहिड़नि नाकारी रवैयनि ऐं क़दरनि जे करे पाण अञा घुर्बल क़ौमी हदफ़ हासिल न करे सघिया आहियूं। हा, बाक़ी ईअं बि बिल्कुलु न आहे त पंहिंजी क़ौमी हलचल खे नतीजा न ॾेई सघी आहे। पाण खे मायूस थियण बदिरां माण्हुनि में उमेद, एतमाद, भरवसो, वेसा ऐं इतिहाद पैदा करणो आहे। पंहिंजी क़ौमी जाखोड़ खे लोए सिर्फ़ु वेॾूं कढण सां माण्हुनि में मायूसी पैदा थींदी आहे। नाकामियुनि सां गॾु कामयाबियुनि ऐं ख़ामियुनि सां गॾु ख़ूबियुनि जो ज़िक्र करणु ज़रूरी आहे। सिंध जी क़ौमी हलचल जी तारीख़ जो मथाछिरो छेद ग़ैर सियासी जाइज़ो ऐं ग़ैर साइंसी तजियो करे सिर्फ़ु ग़लति नतीजा न कढणु घुरिजनि। सिंध में सवें बाकिरदार, बाहिमत ऐं बासलाहियत जाखोड़ी क़ौमी कारकुन मौजूदु आहिनि। पाण खे अञा वधीक महिनत करणी आहे। सिंध में इतिहादनि जी सियासत बाबति भरपूर लिखणु ऐं ॻाल्हाइण जी घुरिज आहे। माज़ी जे इतिहादनि जे कामयाबियुनि ऐं नाकामियुनि खे साम्हूं रखी सिंध में घुर्बल नई सगारी क़ौमी इतिहाद जी उमेद खे पूरो करे सघिजे थो। इहो ॾिसणु ऐं परखणु ज़रूरी आहे त माज़ी में इतिहाद छो ऐं कीअं ठहिया, उन्हनि जा कहिड़ा मक़सद हुआ, हुननि कहिड़ियूं सरगर्मियूं कयूं, उन्हनि इतिहादनि जोड़ण, हलाइण ऐं टुटण में कहिड़ियूं ग़लतियूं थियूं, इतिहादनि जा मक़सद छो हासिल न थी सघिया, मसइलनि जे सबबनि खे समुझबो ऐं संदन सबब मालूम कबा त उन्हनि जा इलाज ऐं हल साम्हूं ईंदो। अॻूणनि इतिहादनि जो तइमीरी तनक़ीदी जाइज़ो वठण खां पोइ सिंध में घुर्बल नए सगारे क़ौमी इतिहाद जो क़याम अमल में आणे सघिजे थो। अहम ॻाल्हि इहा आहे त पाण खे सोचणो ऐं सम्झणो आहे त इतिहाद कंहिंसां ऐं कीअं कजे। यादि रखणु घुरिजे त इतिहाद साॻी सोच ऐं लोच वारनि सां थींदो आहे। किन मामरनि ऐं तरीक़नि ते इख़्तिलाफ़ रखंदड़नि सां त इतिहाद करे सघिजे थो, पर मुखालफ़नि ऐं वेरनि सां इतिहाद नाहे थींदो। इतिहाद जे हवाले सां पखियुनि जे वलरनि वारो शाह लतीफ़ जो सबक़ु पाण सभिनी खे यादि आहे। पाण खे इहो बि यादि रखणो आहे त ॻेरनि ऐं बाज़नि, कबूतरनि ऐं कावनि, ॻिझनि ऐं कूंजनि जा गॾियल वलर न आहिनि थींदा। उन करे इतिहाद जे लाइ ज़रूरी आहे त महकूम, मजबूर, लाचार, मज़लूम ऐं पीढ़ियल माण्हुनि, तबक़नि, क़ौमनि ऐं संदनि इरादनि ऐं तनज़ीमनि ऐं उन्हनि जे नुमाइंदनि जो इतिहाद थियणु घुरिजे। उहो इतिहाद कीअं थींदो, उहो इंतिहाई अहम सुवालु आहे। उन लाइ पाण अहिड़नि माण्हुनि खे अॻिते अचिणो पवंदो जेके घुर्बल नए सगारे क़ौमी इतिहाद जे क़याम जा ज़रूरतमंद ऐं सदड़िया आहियूं। हिन बाबति कुझु अमली तजवीज़ूं पढ़ंदड़नि ऐं ॿुधंदड़ नाॾो पेश कजनि थियूं। असां पंहिंजनि तनज़ीमी इदारनि ऐं निमेदनि नाॾो वज़नाइते नमूने ही ॻाल्हि रखूं त सिंध जे क़ौमी मसइलनि जो हल सिंध जे गॾियल तनज़ीमी इतिहाद में ई समायल आहे। पाण खे क़बीलाई, नस्ली ऐं इंतिहा पसंदी फ़िरके वारियत खां परे करे सिंध ते सोचणो ऐं लोचणो आहे। ज़ात, पात ऐं क़बीले जे बुनियाद ते जोड़ियल तनज़ीमूं ऐं इतिहाद घुर्बल नतीजा न ॾेई सघंदा। अहिड़ो माहौल जोड़िजे जंहिंमें सिंध जी क़ौमी सोच रखंदड़ सियासी जमायतूं ऐं समाजी तोड़े अदबी तनज़ीमूं गॾिजी घुर्बल नए सगारे क़ौमी इतिहाद जो क़याम अमल में आणे सघनि। इतिहाद में अहिड़ियुनि सियासी जमायतनि ऐं समाजी तोड़े अदबी तनज़ीमनि खे शामिलु कजे जेके सिंधी क़ौम जे क़ौमी मामरनि ऐं मसइलनि ते थोरे फ़र्क़ सां साॻी सोच रखंदड़ हुजनि। सिंधी क़ौम जे अलॻि क़ौमी वजूद जे इनकारी जमायतनि, तनज़ीमनि, धुरियुनि ऐं फ़र्दनि खे इतिहाद में शामिलु न कजे। नस्ल परस्ती, मज़हबी इंतिहा पसंदी, धारी आबादकारी, जागीरदारियत, ज़मीनी वालार, इंसानी हक़नि जी लताड़ ऐं सिंधु दरिया जे पाणी ते धाड़े ख़िलाफ़ मुस्तक़िल इतिहाद जी जमहूरी जोड़जक कजे।
इतिहादी जोड़जक ऐं जाखोड़ रिवायती इक़्तिदारी इतिहादनि वारी न हुजे। सभिनी जमायतनि ऐं सदन निमेदनि खे हिकु जहिड़ा हक़ ऐं इख़्तियार हुजणु घुरिजनि। फ़ैसिले साज़ी इदारती तनज़ीमी तरीक़नि सां कई वञे। कंहिं बि फ़र्द खे मथभरो करण बदिरां गॾियल क़यादत वसीले डिघी मुदत वारी रिथाबंदी सां जा खोड़जे। हीअ असीं अवां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़ूबसूरत लेखक हुसैन सारंग जो लिखियल ख़ूबसूरत लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार जे हिन सफ़र में आऊं अवां सां मुखातिब अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। जीअं त हीअं चङी रीति ॼाणो था त असीं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां अवां जी ख़िदमत में उहे प्रोग्राम पेश कंदा आहियूं जिन में सचाई जा सॾ हूंदा आहिनि, जिन में तारीख़ जा अमल वर्क हूंदा आहिनि। असीं चाहियूं था त हीउ सफ़र सफलता माणे, जंहिं लाइ असांखे अवां जे साथ ऐं सहकार जी ज़रूरत आहे। अचो हिन सफ़र में असां सां हमक़दम बणिजो। पाण चाहियूं था त सिंधीअ ॿोली समेत समूरियुनि मादरी ॿोलियुनि खे क़ौमी ॿोली जो दर्जो मिलणु खपे। ख़ासि तौर ते सिंध में सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो मिलणु घुरिजे। सिंधीअ ॿोली जे तहफ़ुज़ लाइ छा करणु घुरिजे, इन बाबति ख़ूबसूरत लेखक आफ़ताब मेमण लिखे थो। फेबरवरी जे शुरू में हर साल कराची में कराची अदबी फेस्टिवल थींदो आहे। गुज़िरियल 2-3 सालनि खां सिंध जा सुजाग ज़हन हिन तअसुबी मेले खां परे रहणु लॻा जो ही मेलो अदबी मेलो न पर ख़ालिस उर्दू नवाज़ ऐं पाकिस्तानी ॿोलियुनि खे पोइते धिकण जी साज़िश तौरु सुञातो वञे थो। सॼे सारे मेले में न त का कॉन्फ्रेंस, न को सेशन सिंधी या पंजाबी या बलोची या पश्तो या गुजराती ॿोली जी ओसर ऐं बक़ाया वाधारे लाइ हूंदो आहे, न ई को सिंधी या ॿियनि पाकिस्तानी ॿोलियुनि जो कोई स्टॉल लॻल हूंदो आहे। वरी बि हल्क बगोश, खाना ख़राब सिंधी दानिश्वर बगलूं कुटींदा ऐं हंबोछूं हणंदा शामिल थींदा आहिनि। सवाइ हिकु बेदल मसरूर बदवी जे कंहिंखे एतिरी बि तौफ़ीक़ न थी जो 2 अखर ई चवनि त हीउ मेलो अदबी मेलो त असल न आहे, हीउ त सिर्फ़ु हिकु तबिके जो तमाशो आहे या वरी मम्मी डैडी सकाफ़त जो उहिञाण आहे। अकुल हैरान आहे त किंजर खां कारुंजर ताईं सुर्ख परचम उभो करण वारा, हुकूमतनि ऐं आमरनि जे ॾाढ सां वेढ़ करण वारा बि हाण उमिरि जे हिन हिसे में खाना बदोशी, कड़क पती, चांहि पी कराची अदबी मेले जी साराह कनि था। जॾहिं वटि ख़ैरपुर यूनिवर्सिटी या सिंध यूनिवर्सिटी जामशोरो या हैदराबाद में साॻियो मेलो कराइण लाइ मैदान मौजूदु आहे। ऑक्सफोर्ड प्रेस जूं त के पहाड़ूं हिन धरती में खुतल कोन्हे, पर असांजे दोस्तनि जूं पहाड़ूं पाताल ताईं खुतल आहिनि। हिकु शख़्स हूंदो हुयो तारिक अशरफ, मदद अली सिंधी साण सां गॾु हूंदो हुयो पंध में। छा त जादू जॻायो हो तारिक अशरफ। शाबस हुजे पंजाब जे दानिश्वरनि खे सलाम पंजाबी सलाम। बेशक अवां उन क़ाबिल आहियो जो जीअंदा रहो। असांजे किरदार जा परतो त असांजा दानिश्वर आहिनि जे पंहिंजे वलर खां विछड़ण मेणो कोन सम्झनि। जंहिंखे न को लाभ मिले, चाहे ठली वाह वाह हुजे या हुस्न कमाल या का कुर्सी, के फैशनेबल मर्द तुड़े औरतूं जंहिंजो जेतोणीक हिकु सुफ़ो बि अदबी हवाले जो न अथनि, न ई सदनी अभ्यास जी का सनद मिले थी, पर वॾे फ़ख़्र सां उर्दू प्रेस में पाण खे सिंधी दानिश्वर जे हवाले सां सुञाणप कराए वॾे वाक़े चवनि त फ़िलाणो स्पेनी, फ़िलाणो अतालवी, फ़िलाणो अफ्रीकी लेखक संदन पसंदीदा लेखक आहे। सिंधी अदब हूं कहिड़ो सिंधी अदब? सिंधी अदब में पढ़ण लाइ छा आहे? उन्हनि मौक़े परस्त सिंधी सॾाईंदड़ सिंधड़ियुनि औरतनि ऐं मर्दनि जे काफ़िले खे केरु चवण वारो कोन्हे जो अशराफ़ ऐं बाहया तख़लीकार हिकु कुंड झलियो अहिड़नि तज़ादनि खां पासे रहण जी कंदा आहिनि। हा अलबत्ता सलाम आहे पंजाब जे दानिश्वरनि खे, सलाम आहे लाहौरनि जी अज़मत खे, सलाम आहे असगर नदीम सैयद ऐं मुश्ताक सूफ़ी खे, सलाम आहे डान ग्रुप खे। ॾिसण वटां त लाहौर जो अदबी मेलो आहे। अदबी मेले जो प्रोग्राम अरबा
17 फरवरी 2016 ऐं 2020 जी डान में तफ़सीली छपियल आहे। उहो ॾिसण सां ई मालूम थिए थो त हर ॾींहुं हिकु सेशन या त पंजाबी ॿोली में आहे या सिरैकी में आहे। हमीद हारून, इमरान असलम, IA रहमान, ख़ालिद अहमद, शुजा नवाज़, असगर नदीम सैद, नेर दादा, शेरी रहमान, ज़िया मुहिद्दीन, शर्मिला टैगोर, महेश भट्ट, पूजा भट्ट, असलम सलीम ऐं केतिरनि ई हफ़्त पहलू शख़्सियतनि जे मुहबतनि ऐं पोरे जो निचोड़ आहे लाहौर अदबी मेलो। प्रोग्राम पढ़ंदे प्रोग्राम रथींदड़नि जे ज़हन जी ज़रख़ेज़ी जी दाद ॾियणी पवंदी। प्रोग्राम में मुल्की गैर मुल्की दानिश्वरनि, माहिरनि, माहिर तैमीरात, माहिर फ़नून लतीफ़ा, शाइर, नावल निगार ऐं लेखक शामिल आहिनि जिन उर्दू, पंजाबी तोड़े सराइकी में पंहिंजो पाण मल्हायो आहे। हीउ प्रोग्राम हर तरह सां कराची में थींदड़ मुतसिब ऐं डैडी मम्मी कल्चर वारे अदबी मेले खां मथबरो रहंदो। अफ़सोस सिर्फ़ु इन ॻाल्हि जो आहे त सिंधी माण्हू हंबोचूं हणंदो हर साल फेबरवरी जे महीने में बीच लग्ज़री होटल छो थो वञे, जॾहिं उते हिकु बि सिंधी किताबनि जो स्टॉल न आहे। 3 ॾींहंनि जे उन हंगामे में हिकु सेशन बि सिंधी अदब जो न आहे। न अली बाबा, न अमर जलील साहिब, न मदद अली सिंधी, न नफ़ीस नाशाद, न ग़ुलाम नबी मुग़ल। छो था वञो? छा तव्हांखे सम्झ कोन्हे त ईअं करण सां तव्हां पंहिंजी मादरी ज़ुबान खे उन्हनि ॿोलियुनि जी लिस्ट में आणियो था जंहिं महदूम थियण जे ज़िमरे में शामिल आहिनि। ॿोलियूं मरण पियूं जे उनवान सां कुझु साल अॻु मूं हिकु मज़मून लिखियो हुयो जंहिंमें इहो ॿुधाइण जी काविश कई हुअमि त ॿोलियूं छो मरंदियूं आहिनि। उन लेख में इहो पिणु अर्ज़ु कयो हुअमि त सिंधी ॿोली बि आहिस्ते आहिस्ते उन्हीअ मरंदड़ ॿोलियुनि जे ज़िमरे में ईंदी वञे। उन्हीअ जो वॾो कारण हिकु ॿी वॾी ॿोलीअ जी सरकारी सरपरस्ती ऐं सिंधी ॿोली खे पोइते धिकण जी मुनज़िम सही आहे। पर चइनि सालनि में नक्शो अञा वधीक ख़राबु थी वियो आहे। 2-3 साल अॻु आऊं पंहिंजी घरवारी सां गॾिजी हज ते वियुसि। तेसीं मुंहिंजो किताबु नील नदी किनारे छपिजी चुको हुयो। जिद्दा में कुझु माइट ऐं दोस्त हुया, तंहिं करे कुझु कापियूं साण खयमि। DG हज अबू आकिफ़ सैद खे बि हिकु किताबु ॾिनमि। अबू आकिफ़ शीन काफ़ ऐं नून गुना वारी दुरुस्त सनद याफ़्ता इल्म दोस्त कबीले सां वास्तो रखंदड़ माण्हू आहे। शायदि उन्ही करे जज़्बाती अंदाज़ में किताब ते इंतसाब लिखी अबू आकिफ़ खे ॾिनमि। अबू आकिफ़ सैदी लाइ प्यार मां गवाह रहिजांइ त जे सिंधी ॿोली कंहिं वक़्तु गुमशुदा मुर्दा ॿोलियुनि में शुमार थियण लॻे त उन में असांजो हथु कोन्हे, न ई असां का कोताही कई। सिर्फ़ु असांजी ॿोली खे पोइते धिकियो वियो आहे ऐं कमज़ोर मौत जो मुसाफ़िर हूंदो आहे। पर सैदी मूं पंहिंजे वताहर ॿोली जी बका लाइ जाखोड़ कई गवाह रहिजां। अखरनि में को भोलो हूंदो पर मतिलबु क़रीब क़रीब इहो ई हुयो। अबू आकिफ़ पढ़ी मूड़े निहारे खिलंदे चयो, सर ही तव्हांजी जज़्बातियत आहे जंहिंजो हक़ीक़त सां को वास्तो न आहे। कीअं पुछियोमांसि। मुंहिंजे लहजे जी गंभीरता खे महसूसु कंदे अबू आकिफ़ जी मुश्क हिकदमि टहकनि में तब्दील थी वई। खिलंदे चयाईं, सर जंहिं ज़बान जा 5 करोड़ ॻाल्हाईंदड़ हुजनि सा कीअं मरी सघे थी। आउं सिर्फ़ु सिंध जे सिंधी ॻाल्हाईंदड़नि जी ॻणप कोन थो कयां। सिंध खां ॿाहिरि भारत, हांगकांग, मलेशिया, अफ्रीका, एशिया जा मुख़्तलिफ़ मुल्क विंदे लातीनी अमेरिका ताईं तव्हांखे हर जाइ ते सिंधी मिलंदा ऐं सिंधी ॻाल्हाईंदड़ मिलंदा। मूं साण से इख़्तिलाफ़ु कयो पर बहस मुनासिबु कोन सम्झमि। कुझु रिसर्च जे हवाले सां हक़ीक़तूं पेश कजनि थियूं। ॿोली जे माहिर माइकल ईकर्स जी चवाणी सिर्फ़ु उहा ॿोली सलामत रही सघे थी जंहिंजे ॻाल्हाईंदड़नि जूं ईंदड़ नस्लूं 100 सालनि ताईं उहा ॿोली ॻाल्हाइनि। हिकु अंदाज़े मूजिबि दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि ऐं हंधनि ते 6 खां 7,000 ॿोलियूं राइज आहिनि, जिन मां हिकु इम्कानु आहे त 90% ताईं ॿोलियूं सदी जी आख़िर ताईं ख़तमु थी वञनि, यानी त 100 सालनि खां पोइ जे कुरह अर्ज़ ते आबाद रही त दुनिया में सिर्फ़ु 600 ॿोलियूं ई पंहिंजो वजूद बरक़रार रखी सघंदियूं। ॿोलियुनि जे गुम थियण जी शरह वक़्त सां गॾु एतिरो त तेज़ थी रही आहे जो हिकु अंदाज़े मूजिबि सिर्फ़ु पाकिस्तान में ई 2030 ताईं 18 खनि उत्तर पाकिस्तानी ॿोलियूं
पंहिंजो वजूद वञाए चुकियूं हुंदियूं। हे उहे ॿोलियूं आहिनि जिन जा असलोका ॻाल्हाईंदड़ वञी ॾहाकनि या चंद सवनि में बचा आहिनि ऐं पंहिंजी मातृ भाषा छॾे इलाइक़े में मौजूदु बासर ॿोली जा ॻाल्हाईंदड़ थी विया आहिनि। यूनेस्को जी दर्जाबंदी मूजिबि 2473 ॿोलियूं गुमशुदगी ॾे वञी रहियूं आहिनि ऐं इहा गुमशुदगी ईंदड़ 30 सालनि खां 40 सालनि में अची सघे थी। ॾिसणो इहो आहे त कहिड़ा अवामिल आहिनि जिन जे करे ॿोली जे वजूद खे ख़तरो आहे या अची सघे थो। वधीक ॾिसणो इहो आहे त छा सिंधी ॿोली उन ख़तरे मंझि आयल ॿोलियुनि जे ज़िमरे में अचे थी। कोशिशि कंदमि त वाज़े छेद मत पेश कयां जिन जे बुनियाद ते आऊं सिंधी ॿोली खे ख़तरे में सम्झां थो। वधीक मुझारे खां बचाइण लाइ सिर्फ़ु हिकु मुस्तनद तहक़ीक़ करे ध्यानु छिकाईंदमि। कैम्ब्रिज यूनिवर्सिटी प्रेस ख़तरे में आयल ॿोलियुनि जो कैम्ब्रिज दस्ती किताब जे नाले सां शाया कयो आहे, जो लसानिया जे माहिरनि लाइ हिकु मुस्तनद दस्तावेज़ आहे। उन्ही दस्तावेज़ मूजिबि कंहिं ॿोली जे ख़तरे में हुजण जा 4 मुख्य कारण आहिनि। नंबर 1, कुदरती आफ़तूं, बुख, बीमारी ऐं ॾुकार। वेझड़ाई में 2004 जे सुनामी में एंडमान जज़ीरनि जूं असली ॿोलियूं। नंबर 2, जंग ऐं क़तलाम। माज़ी क़रीब में नकारा गोया जे मस्कीटो ॿोली, गोटी माला जी मायान ॿोली तोड़े अमेरिका जे असल बाशिंदनि जी ॿोली जी गुमनामी जो सबबु। नंबर 3, सियासी नाहमवारी। जॾहिं हुकूमतूं कंहिं हिकु ॿोली खे या क़ौमी कल्चर खे वाधारे जी आड़ में ॿियनि ज़ुबाननि ऐं कल्चरनि खे पुठिते धिकींदियूं आहिनि। मक़ामी अमरीकी, मक़ामी ऑस्ट्रेलियावी ॿोलियूं, फ्रांस जी एलेशियन ॿोली, तुर्की जी कुर्द ॿोली तोड़े सिंधी ॿोली उन ज़िमरे में अचनि थियूं। नंबर 4, सियासी समाजी मुआशी इस्तेसाल। ही सूरतहाल तॾहिं पैदा थींदी आहे जॾहिं हिकु सगारी ॿोली खे सरकारी, समाजी ऐं क़ानूनी तौरु अहिड़ो इख़्तियार ॾिनो वेंदो आहे जंहिं तहत मुआशी ऐं समाजी तौरु अॻिभराई वठण लाइ बाक़ी ॿोलियुनि जे ॻाल्हाईंदड़नि खे उन ताक़तवर ऐं सगारी ॿोली जे कल्चर में ज़िम थियणो पवे थो। असां ॾिसी आया आहियूं त 1 ऐं 2 ते ज़िक्र कयल सूरत फ़िल वक़्तु सिंध खां परे आहे। सवाइ उनजे त थर जा ॾुकारियल थरी तोड़े बदीन ऐं ठठे जी सामुंडी पटी जा वासी जे समुंड में ज़मीन पाइण जे करे बेघर थी विया आहिनि, तिन अची कराची वसायो आहे ऐं वेचारा निंड में बि हमारा नाम तो कुछ और है पर साहिब आप मुझे शकील कह लें के सब शकील कहते हैं। वीचारो डिॼंदो त मतां कंहिंखे ख़बर पवे त मां सिंधी आहियां, ईअं ई सिंधी ॿोली वेगाणी थींदी वञे। पर सिंधी ज़ुबान सां मसइलो इहो आहे जो नंबर 3 ऐं 4 ते ॾिनल आहे। विरहाङे वक़्तु नए मुल्क में सिर्फ़ु 2 ॿोलियूं हुयूं जे लिखियूं ऐं पढ़ियूं वियूं थे, हिकु बंगाली त ॿी सिंधी। मुतहदा बंगाल ऐं सिंध में स्कूल, कॉलेज तोड़े यूनिवर्सिटी ताईं ऐं वरी रेवेन्यू जो सरकारी रिकॉर्ड बि बंगाली ऐं सिंधी में हूंदो हुयो। पंजाबी ऐं सराइकी बाबा फ़रीद, मियाँ मोहम्मद बख़्श ऐं बुले शाह जे कलाम जी कशिश करे सिंधी जी अरबी रस्मुल ख़त में लिखबी हुई, पर मुल्क जूं वाॻूं संभालींदड़ क़ुवतनि बंगाली ऐं सिंधी खे छॾे उर्दू खे क़ौमी ॿोली करार ॾिनो। जेतोणीकि उर्दू नए मुल्क जे वासियुनि मां कंहिं बि गिरोह जी ज़ुबान न हुई। ईअं सरकारी सतह ते ममलकत ख़ुदादाद हिकु ॿोली खे हथे ॾिनी ऐं ॿिनि ॿोलियुनि खे पुठिते धिकियो। वेंदे 1973 जे आइन में उर्दू खे सरकारी ऐं क़ौमी ॿोली जो दर्जो ॾेई इहो लाज़िम करार ॾिनो वियो त आहिस्ते आहिस्ते तमामु सरकारी कमनि कारनि ऐं वहिंवार लाइ उर्दू ज़ुबान इस्तेमालु कबी। मथां वरी लसानी बिल 1973 अहिड़ी कार कई जो आहिस्ते आहिस्ते सिंधी मीडियम स्कूल बंदि थींदा विया। तालीम जो खातो उर्दू ॻाल्हाईंदड़नि जे हवाले रहियो ऐं उन्हनि उर्दू ॿोली जे वाधारे ऐं उरूज लाइ हर कोशिशि कई। उहा ई तालीम जी वज़ारत जॾहिं सिंधी ॻाल्हाईंदड़ अक्सरियती पार्टी वटि आई त हुननि सिंधी अदबी बोर्ड, सिंध टेक्स्ट बुक बोर्ड, सिंध हालाजी ऐं अहिड़नि ॿियनि खातनि खे पोयां धिकियो ऐं सिंधी ॿोली जे वाधारे लाइ का कोशिशि कोन कई, पर सिंध जी तालीम खे ई तबाह कयो। माहिर लसानिया जो चवणु आहे त ॿोली तॾहिं ख़तरे में हूंदी आहे जॾहिं उन ॿोली खे वापराईंदड़ माण्हुनि जा ॿार उहा ॿोली न सिखंदा आहिनि, न ई का समाजी मुआशी बंधण तहत हू इहा ॿोली ॻाल्हाइण ते मजबूर थींदा आहिनि। जीअं मेमण की ॿोली जा सिंधी ऐं गुजराती माइल आहे, पर गुजराती मेमण जी
मज़बूत मुआशी डोरी जे करे नसल दर नसल हलंदी अचे। सिंध वासियुनि खे अपील आहे त पंहिंजी ॿोली खे बचाइनि ऐं नाम निहाद दानिशुरनि खे निंदण जी कनि त कंहिंखे त लॼ अचे लोही जी। हीअ असीं अव्हां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़ूबसूरत लेखक आफ़ताब मेमण जो लिखियल ख़ूबसूरत लेख। प्रोग्राम सोच वीचार में हाणे शामिल करियूं था जसकम आरिसर जे चेयरमैन असलम खैरपुरी ऐं फताह जनाजा कराची में कयल ख़िताब। सर्दियों अॻियां सुंजे मथां खां मुसी हले पाणी आहे पंधु घणो अॻियां हराओ रुञे मथां मरी उञे ॾींहं पारां तो फ्रीअ खे। अलाए छो मुंहिंजी दिलि चवंदी आहे त लतीफ़ साईं शायदि इन्हनि पांधियुनि खे ॾिसी वरितो ऐं पोइ पुछो त पहिरीं ॾींहं खां वठी ॾे गोॾे में एॾी तकलीफ़ हुई ऐं मूं मने पई कई मान त तव्हां पंधु न कयो ऐं ख़ासि तौर ते असांजे जसाब जनरल सेक्रेटरी खे त उन दिलि जे प्यार में वादी ऐं जॾहिं अहिड़ो पढ़ियल लिखियल क्लास हिन शइ खे एॾो मेच्योर सम्झी सच पुछो कल्ह हिकु वकील दोस्त मुंहिंजे पेरनि ते चुमी ॾिनी त मूं सम्झो त शायदि हाणे सिंध जी आज़ादी खे केरु बि रोके नथो सघे। हुनजी मोहबत मूं तीर न हया हुआ पर उहा सिंध जो इश्क हो जेको हुनखे बि जेको मूंखे बि हुन मुंहिंजो क़दुरु कयो मुंहिंजी सॼी टीम जो क़दुरु कयो। हुन उहा मूंखे चुमी न ॾिनी हुई पर हर पांधेड़ खे उहा चुमी ॾिनी हुई ऐं आउं समूरनि पांधेड़ मां उमेद थो रखां उन्हनि चुमियुनि जो क़दुरु कंदा। उहे चुमियूं तव्हांखे धरती जे इश्क ख़ातिर मिलियूं उहे सलामत रखंदा ऐं उन आज़ादीअ उन फ़िक्र ते हलंदा ऐं सिंधू देशी हासिलात ताईं उन जदोजहद खे अॻिते वधाईंदा। असांखे ॿी का बि शइ कोन थी घुरिजे। असांखे ख़बर आहे हे असांखे कुझु न ॾींदा पर असां हिकिड़ी ज़रूरु सिंधू देश वठंदासीं इन तरफ़ ज़रूरु हलंदासीं। अज़ीम तहज़ीबनि खे जनम ॾिनो आहे। सिंधू तहज़ीब जे हॾण में बुनियादी किरदारु अज़ीम सिंधू दरिया जो ई आहे। अॼु वरी उन ई दरिया खे सुकाइण लाइ हिते रियासत पंहिंजा हज़ारे गुरबा हलाए रही आहे। सिंधू दरिया जो पाणी पंजाब साम्राज्य अंग्रेज़नि जे दौर 1859 खां वठी मुसलसल चोरी करे रहियो आहे। हीअ रियासत हमेशा ॿियाले में अरसा हिकु आहे। सिंध जे पाणी जी ज़मीन आबाद हुई जेका अॼु अध खां मथे घटिजी फ़क़ति 72 लख एकड़ बची आहे। मानवारा मुंहिंजी पार्टी जा चेयरमैन मोहतरम असलम खैरपुरी साहब, साईं इस्माइल नाज़ नोतरानी साहब, साईं अशरफ रहलीन साहब, साईं जुम्मन लाडो साहब, वाहिद सिंधी साहब, अमीर बागी साहब। अमीर बागी वो दोस्त आहे जेको जॾहिं लॉन्ग मार्च में हुयो जॾहिं असां मोरे जे वेझो पहुता हुयासीं त अचानक असां सभिनी दोस्तनि खे ख़बर पई हिन जी घरवारी जेका आहे सोनी मंगलियो उहा बि असांजी जीएस नारी तरीक़े जी ऑर्गेनाइज़र आहे। हिननि खे पुट ॾियो। सॼी लॉन्ग मार्च में ॾाढियूं ख़ुशियुनि वारो माहौल हुयो। दोस्तनि पोस्टूं रखियूं पर अचानक ॿिए ॾींहं ते इहा ख़बर पई त अमीर बागी जो उहो नंढड़ो जेको ॼाओ ऐं हे लॉन्ग मार्च में हुयो जंहिंजे करे उनखे ॾिसी बि न सघियो ऐं उहो नंढड़ो गुज़ारे वियो। पोइ डॉक्टर ज़ुल्फ़कार ज़ौर ऐं अदड़ी किरण निज़ामाणी हिनखे ज़ोरी वठी विया ॻोठ ऐं राति उतां थी वरी सुबुह जो अचे पंहिंजी लॉन्ग मार्च में शरीक थियो। उन खां पोइ असांजो पार्टी जो मरकज़ी प्रेस सेक्रेटरी साईं खादिम चांडियो साहब, असांजी पार्टी जो मरकज़ी कल्चरल सेक्रेटरी भाउ आसिफ निज़ामानी साहब, असांजे नारी तहरीक जी चीफ डिप्टी ऑर्गेनाइज़र अभी किरण निज़ामानी, बुशरा अबड़ो, असांजे जीएसएन जे हमेशा अवल दस्ते जो किरदार अंदर अदा कंदड़ जिसाब जो मरकज़ी सदर जेको मूं ॾिठो पिए सखर खां जॾहिं असां निकिता हुयासीं त हुनखे पेर में तकलीफ़ हुई ऐं मूं सम्झो त शायदि हे कराची ताईं पंधु न करे सघे, हिनखे पेर में ॾाढी शदीद तकलीफ़ आहे पर उन तकलीफ़ुनि जे बावजूदि अॼु बि उहो असां खां पंधु करे अचे हिते पहुतो। हुन खां पोइ
असांजे जिसाब जो मरकज़ी जनरल सेक्रेटरी अली उमराणी जंहिं कुझु वक़्तु पहिरियां पंहिंजे वालिद साहब खे पंहिंजे जिगर जो टुकड़ो ॾिनो हो, जंहिंखे असलम साहब चयो त बाबा तूं लॉन्ग मार्च न कर, तुंहिंजी तबियत सेट न आहे, पर हुनजे बावजूद बि उहो लॉन्ग मार्च करे अॼु असां सां हिते अचे गॾु बीठो आहे। हुन खां पोइ जीअं असां लॉन्ग मार्च जी शुरूआत करणु वञी रहिया हुआसीं, 27 तारीख़ असां असांजी GMS काउंसिल जो मेंबर डॉक्टर ज़ुल्फ़कार ज़ौर असां पंहिंजा झंडा बैनर ऐं कुझु सामान ठाहे उनजी गाॾी में रखियो होसीं त राति जो सखर पाए चंदे सुबुह जो लॉन्ग मार्च शुरू कंदासीं। अफ़सोस सां चवणो थो पए त 27 तारीख़ ॾींहं जो 12-11 बजे असांखे ख़बर पई त हुनजो छा गुज़ारे वियो आहे ऐं असां सभु ओॾां काफ़िले जेको आहे लॉन्ग मार्च जे लाइ निकिरी चुका हुआसीं, सखर में पहुता हुआसीं। हुन खां पोइ असां साईं इस्माइल खे चयो त तव्हां वञी साईं ज़ुल्फ़कार जे भाउ जे तॾहिं में कुल्हे कांदी थियो जो असां पुॼी नथा सघूं, ऐं पोइ उहे दोस्त वञी हुनजा कुल्हे कांदी थिया ऐं राति जो जॾहिं 1 बजे जो टाइम हो गाॾियुनि जो आवाज़ थियो, असां उथूं त डॉक्टर ज़ुल्फ़कार, शर्मन चांडियो, फयाज़ कुरैशी ऐं ॿिया कुझु दोस्त अचे विया। असां जॾहिं ॾिठोसीं असलम साहब बि चयो त चओ हाणे डॉक्टर ज़ुल्फ़कार खे त 3 ताईं घटि में घटि उते रहे हा, पर हुन चयो त न, हे मुंहिंजो क़ौमी फ़र्ज़ु आहे, मां पंहिंजो क़ौमी फ़र्ज़ु पूरो करण जे लाइ हिते पहुतो आहियां। हुन खां पोइ असांजी हिन लॉन्ग मार्च में हिकिड़ो 75 साल जो पोड़ो होशू लखमीर बि पातो आहे, जेको सॼी ज़िंदगी जदोजहद में रहियो आहे, अॼु उहो बि लॉन्ग मार्च करे हिते पातो आहे। ऐं असांजी उमिरि हिन नंढड़ा 16-17 सालनि जा नौजवान बि असांजी हिन लॉन्ग मार्च में उतां खां वठी पंधु कंदा अचे हिते पाता आहिनि। हुन खां पोइ दोस्तो असां हिन लॉन्ग मार्च में जेको विख ते असांजो दोस्तनि इस्तक़बाल कयो आहे, असांखे इज़तूं बख़्शियूं आहिनि। GSM क़ौमी महाज सईद बशीर ख़ान जो चीफ ऑर्गेनाइज़र डॉक्टर नियाज़ कालानी साहब वेठो आहे, साईं मुनीर अहमद शाह वेठो आहे, नवाज़ खान ज़ोर वेठो आहे, मार ड्रबाई साहब वेठो आहे, जेके बि सूर्य सिंधी असांजो हमेशह नंढलाए जो दोस्त आहे ऐं हमेशह हुन असांजो साथ ॾिनो, विख ते असां सां गॾु रहियो। साईं इलाही बख़्श बिकक ऐं जगदेश आहूजा साहब मुंहिंजूं भेनरूं ऐं भाइरो, ऐं इहो चवंदुसि त असां हीअ लॉन्ग मार्च जेका 28 जनवरी ते शुरू कई असीं ऐं अॼु 23 फरवरी ते कराची पहुता आहियूं। असां सिर्फ़ु सिंध जे ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो, सिंधू दरिया ते जेके 6 गैर कानूनी केनाल ठाहिया पिया वञनि हुनजे ख़िलाफ़, उन खां पोइ जेको सिंध जी लखें एकड़ ज़मीन पंजाबी फ़ौज ने पंजाबियुनि में विराई पई वञे हुनजे ख़िलाफ़, ऐं सिंध में जेका हथ वठी धारी आबादकारी कई पई वञे, पंजाबी ऐं अफ़गानी सिंध में आबाद कया पिया वञनि हुनजे ख़िलाफ़। उन खां अलावा सिंध में जबरी तौर खंबे गुम कयल साईं अयूब कांदड़ो जो पुटु शायदि अयूब कांदड़ो बि सखर खां वठी असां सां हिन लॉन्ग मार्च में गॾु आहे, इन असर ते त मन मुंहिंजे पीउ खे आज़ादु कयो वञे। साईं PK ज़ोराणी जी घरवारी उनजो पुटु बि गगर फाटक खां वठी असां सां गॾु आहे, त मन हिन रियासत खे को शर्म को हया अचे, मन हिननि खे का गैरत अचे, असांजे वारसनि खे आज़ादु कनि, पर इहा दहशतगर्द रियासत असांजी का हिकु बि ॻाल्हि ॿुधण जे लाइ तयारु न आहे। उन खां पोइ असांजी हिन लॉन्ग मार्च सिंध में तव्हां ॾिसो जेका मज़हबी इंतिहा पसंदी आहे, कॾहिं कंहिं मस्जिद में बम धमाको थो थिए, कॾहिं कंहिं मंदर में बम धमाको थो थिए, कॾहिं कंहिं दरगाह में बम धमाको थो थिए। सिंध जेका सूफ़ियुनि जी धरती आहे, हिते हिंदू मुस्लमान सिख ईसाई हिन पाकिस्तान जे ठहण खां पहिरियां ॿाहिरनि वांगुरु रहंदा हुआसीं, हिक ॿिए जी शादियुनि गमियुनि दुखनि सुखनि में शरीक थींदा हुआसीं, पर असां सम्झूं था त इहा हिन रियासत जी शैतानगिरी आहे। अफ़गाननि खे हिते आबाद कराए ऐं सिंधी हिंदुनि ते हमला कराए उन्हनि खे भॼाए ऐं उन्हनि जे कारोबारनि ते धारियुनि खे हिते जेको आहे सो मुसलत करणु चाहिनि था। असां चऊं था इहा धारी आबादकारी न हुजे। ॿियो सॼी दुनिया जूं यूनिवर्सिटियूं वञी घुमो, पर कंहिं बि यूनिवर्सिटियुनि में ईअं न हूंदो जीअं सिंध जी यूनिवर्सिटियुनि में आहे। तव्हां ॾिसो जॾहिं तव्हां उते पहुचंदव त पहिरियां रेंजर्स बीठी हूंदी, आर्मी बीठी हूंदी, पहिरियां शागिर्दनि जी तलाशियूं वठंदा, पहिरियां
ऐं उन्हनि जूं तज़लीलूं कंदा, पोइ उन्हनि खे छॾींदा अंदरि यूनिवर्सिटी में। असां चवंदा त सिंध जे तालीमी इदारनि मां फोर्सिस जी मुदाख़लत हिकदमि ख़तमु करे असांजे नौजवाननि खे आज़ादी सां तालीम हासिल करण जो हक़ ॾिनो वञे। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। इन्ही ते ई प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा, सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सींद सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कहिजा न मुरझाइजन। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।